चिनासीन अफ़सोसनाक ख़बर मां बख्शापुर वेझो रोड हादसे सबब नीगर फोत थी वियो आहे। इंडस हाईवे ते वेन जे टक्कर सबब 12 वरियनि जो ग़ुलाम हैदर डोमकी फोत थी वियो आहे। हादसे में फोत थियल नीगर जो मर्द घर पहुचण ते कोहराम अची वियो आहे। इंतहाई अफ़सोसनाक ख़बर मां बख्शापुर वेझो रोड हादसे सबब नीगर फोत थी वियो आहे। अफ़सोसनाक ख़बर दे रहा हूं। इंडस हाईवे ते वेन जे टक्कर सबब 12 वरियनि जो ग़ुलाम हैदर डोमकी फोत थी वियो आहे। हादसे में फोत थियल नीगर जो मर्द घर पहुचण ते कोहराम अची वियो। अफ़सोसनाक ख़बर दे रहा हूं। बख्शापुर वेझो रोड हादसे सबब नीगर फोत थी वियो आहे। इंडस हाईवे ते वेन जे टक्कर सबब 12 वरियनि जो ग़ुलाम हैदर डोमकी फोत थी वियो आहे। हादसे में फोत थियल नीगर जो मर्द घर पहुचण ते कोहराम अची वियो। चिनासी नमा के आगाह कयूं पिया। अफ़सोसनाक ख़बर दे रहा हूं। बख्शापुर वेझो रोड हादसे सबब नीगर फोत थी वियो आहे। इंडस हाईवे ते वैन जे टक्कर सबब 12 वरियनि जो ग़ुलाम हैदर डोमकी फोत थी वियो आहे। हादसे में फोत थियल नीगर जो मर्द घर पहुचण ते कोहराम अची वियो आहे। अफ़सोसनाक ख़बर मां पिया। बख्शापुर वेझो रोड हादसे सबब नीगर फोत थी वियो आहे। इंडस हाईवे ते वेन जे टक्कर में 12 वरियनि जो ग़ुलाम हैदर डोमकी फोत थी वियो आहे। हादसे में फोत थियल नीगर जो मर्द घर पहुचण ते कोहराम अची वियो आहे। अफ़सोसनाक ख़बर ॾियूं पिया। बख्शापुर वेझो रोड हादसे सबब नीगर फोत थी वियो आहे। इंडस हाईवे ते वेन जे टक्कर सबब 12 वरियनि जो ग़ुलाम हैदर डोमकी फोत थी वियो। हादसे में फोत थियल नीगर जो मर्द घर पहुचण ते कोहराम अची वियो। चिनासिन बख्शापुर खां धरती टीवी न्यूज़ जो रिपोर्टर मोहम्मद अली मरण लाइन ते मौजूद है। जी मोहम्मद अली, हादसो पेश आयो आहे, इन हवाले सां कहिड़ा तफ़सील आहिनि? जी सब्जी के दुकान अॻियां सफ़ाई कंदड़ नीगर मथां तेज़ रफ़्तार मुसाफ़िर वैन चढ़ी वई, जंहिं सबब ॻोठ आदम डोमकी जे रहवासी 12 साला नीगर ग़ुलाम हैदर पुट अहमद अली डोमकी सां ज़ख़्मी थी वियो, जंहिंखे वारसनि पारां कलीकोट अस्पताल में पायो वियो, जिते ज़ख़्मनि जो सूर नसां ते फोत थी वियो। नौजवान जो लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो, जॾहिं त डीजल मां बेहोशी जा दौरा पइजी विया। जी ठीकु आहे मोहम्मद अली, वॾी महिरबानी तफ़सीलनि जे लाइ।